the first 3 days, we prayed to Ma Durga to clear the tamasic attitudes of the mind. The next 3 days, we prayed to Mata Lakshmi, who helps in the decoration and beautification of our minds. And the last 3 days are dedicated to Ma Saraswati, who will give us the wisdom and the power to appreciate and understand the beauty of this life. Mother Saraswati is the patron deity of the Bihar School of Yoga. She is the symbol of Bihar School of Yoga in the form of Agnya Chakra. Agnya Chakra is the seat of wisdom. It is also considered the seat of intuition, logic, and the seat of Guru. Ma Saraswati is the presiding deity of knowledge, speech, intelligence, and learning. She is all the learning of the endless universe, and she resides as intelligence in the hearts of all human beings. She is memory, wit, light, splendor, and creative genius. She is the power in poetry and the light of understanding that gives real meaning to the various philosophical works. She explains all the difficult passages so that we can understand them and removes all confusion and doubt. She is the power in us that writes books, argues, debates, judges, sings, and plays musical instruments. As the goddess of speech, she presides over the knowledge and oration of all subjects. In fact, all beings earn their livelihood by taking recourse to her. She is ever serene and peaceful, holding the veena and book in her hands. Her nature is Shuddha Sattva, modest and loving. Her color is white, like the snow-clad mountains, the white sandal, the kunda flower, the moon or white lotus. She always repeats the name of the Lord while turning her jeweled mala. Her nature is ascetic, and she is the bestower of the fruits of tapasya. She is the siddhi, power and perfection, and vidya, knowledge of all, and grants success to all. Without her, the whole host of humanity would remain dumb, like the multitude of the dead. Once the aspirant succeeds in getting rid of the negative propensities and developing sattvic, pure qualities, he becomes an adhikari. He is now ready to receive the light of supreme wisdom. At this stage comes the devout worship of Saraswati, who is divine knowledge personified and the embodiment of Brahmajnana. The sound of her celestial veena awakens the notes of sublime Mahakavyas and Pranavas. Mahakavyas are the great statement or profound aphorism, usually referring to the great proclamations of the Upanishads, and Pranava is the mantra Om, which is the primordial sound of vibration. She bestows the knowledge of the supreme nada, the psychic or the internal sound, and then gives full Atmajnana, which is self-knowledge, as represented by her pure and dazzling white apparel. She is also the mother in her Sattva Guna, and transcending Sattva is the last rung of sadhana. To propitiate Saraswati, therefore, is the third stage. Yesterday, we saw how Ma Saraswati, seated at Agnya Chakra, is the presiding deity of knowledge, speech, intelligence, and learning. Gayatri Devi is an incarnation of Saraswati Devi, symbolizing the Shakti and Dev, that is the quality of knowledge, purity, and virtue. Saraswati Devi is held to be the patroness of arts, being a poet and musician, as well as a skillful composer. In the form of Gayatri Devi, with the blessings of Lord Brahma, she is believed to have given the 4 Vedas to the mankind. More about Gayatri Devi. The mother of the Devas and of all Varnas or classes of human beings,
She represents the knowledge that is revealed in the Vedas, Vedangas, and the Chandas. She is the seed of Tantras and Mantras and is well versed in all the Shastras. Her color is perfectly white, like pure crystal. She is Shuddha Sattva and her nature is pure bliss. Being an ascetic herself, she is the tejas, brilliance, tapasya, spiritual effort, and japa of all the sadhakas, yogis, and tapasvis. Being ever pure, she resides always in Brahmaloka, which is the abode of Brahma, and all the sacred places of pilgrimage and worship receive her blessing. She is eternal and superior to all. She is the nature of Parabrahma and the bestower of moksha. She is the fiery Shakti and the presiding deity of Brahma Tejas, the brilliance of the superconsciousness. The whole world is purified by the touch of her feet. Saraswati, as we know, is the goddess of learning, wisdom, and speech, and Brahma is the cosmic creator. So, Saraswati is the wisdom and understanding which are born of the mind. The mind is the father, and the knowledge is the daughter, as the mind is the creator of the knowledge. The mind acts with the knowledge because it has knowledge in itself. Being the symbol of knowledge, Saraswati is born of the cosmic mind and at the same time working with the cosmic mind. The mind is the connecting link between our personality and cosmic consciousness. The cosmic mind is to be approached through intellect and intuition. Saraswati is a symbol of intuitive intellect, which is born of the cosmic mind and at the same time part of the cosmic mind. So Brahma is not the father or husband of Saraswati in the ordinary sense. He is the creator of Saraswati, but at the same time, he is living and acting and manifesting with Saraswati. Brahma is the deity of Swadhisthana Chakra, and his consort Saraswati can be seen in the form of Ragini, who is the deity of Swadhisthana Chakra as well. We learned that Saraswati brings art, music, dance, literature, and culture into our lives. She is dressed in white and holds a veena in one hand and a book in the other. The book denotes knowledge and learning. In India, school children from primary to university repeat the Saraswati mantra before the start of their day. The vehicle of Saraswati is the swan, because the swan has a characteristic of discernment. Saraswati is the goddess of learning, and through learning, one is able to differentiate between what is right and wrong, proper and improper. Saraswati represents the qualities of viveka, discrimination, discernment, and analysis. Now, what does the swan do? According to the tradition, if you give the swan 1 liter of milk mixed with water, it will only drink the milk and leave the water. So the ability to differentiate between essence and non-essence is the characteristic of Saraswati Ma. We also learned that the symbol of Bihar School of Yoga is Ma Saraswati. According to the tradition, Saraswati sannyasins were assigned the duty of preserving knowledge so that it could be utilized by future generations. As followers of Saraswati tradition, it is our responsibility to understand and absorb as many of the different sciences, systems, and branches of knowledge that exist in the world as we can. Truth is one, but it is called by many names. Therefore, it is important to realize the link between the different philosophies and systems of thought and to express them according to the needs of humanity. To say this path is better and that is not suitable
is not the purpose of the tradition of the Saraswati order. Having an integrated approach towards development and achievement in life is the main purpose of the Saraswati tradition. Knowledge is something that we know, but don't live it. When we have the strength to live what we know, then it becomes wisdom. So, wisdom is the creative expression of knowledge. And this knowledge keeps getting upgraded from time to time. So, wisdom is not stationary or rigid, it is always resilient. So, in our real life, wisdom becomes common sense, and hence, Saraswati is common sense in our real life, and in spiritual life, wisdom is Saraswati, who is our guiding light. Let us all try to be someone who appreciates and understands our own luminosity, and in that manner become a good sadhaka. सरस्वती गायत्री मंत्र। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम वाग्देवी च विद्महे ब्रह्मपत्नी च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम शांति शांति शांतिः। श्री गायत्री सहस्रनाम स्तोत्रम्। नारद उवाच भगवन् सर्वधर्मज्ञ सर्वशास्त्रविशारद श्रुतिस्मृतिपुराणानां रहस्यं द्वन्द्वभाश्रुतं सर्वपापहरं देव येन विद्या प्रवर्तते केन वा ब्रह्मविज्ञानं किं नु वा मोक्षसाधनं ब्राह्मणानां कदिहि केन वा मृत्युनाशनम् ऐशिकामुष्मीकपलं केन वा पद्मलोचना वक्तुमर्हस्य हेशेन सर्वनिखिलामदीतः। श्रीनारायण उवाच साधु साधु महाप्राज्ञ सम्यक् पृष्टं द्वयानक शृणु वक्ष्यामि यत्नेन गायत्यष्टसहस्रकम् नाम्नां शुभानां दिव्यानां सर्वपापविनाशनं सृष्टियादौ यद् भगवता पूर्वे प्रोक्तं ब्रवीमि। अष्टोत्तरसहस्रस्य ऋषिब्रह्मा प्रकीर्तितः छन्दो अनुष्टुप्तदा देवी गायत्रीं देवता स्मृता हलोऽपि जानित्यस्यैव स्वराः शक्त्य ईरिताः
अङ्गन्यासक्रन्यास उच्यते मातृकाशरैः अदध्यानं प्रवक्ष्यामि साधकानां हिताय वै ध्यानं रक्तश्वेतहिरण्यनीलधवलैर्युक्तां त्रिनेत्रोज्ज्वलां रक्तां रक्तनवस्रजं मणिकणैर्युक्तां कुमारीमिमां गायत्रीं कमलासनां करदलव्यानक्तकुण्डाम्बुजां पद्माक्षीं च वरस्रजं च ददतीं हंसातिरूढां भजे अचिन्त्यलक्षणा व्यक्त्या अयत्तमातृमहेश्वरी अमृतार्णवमध्यस्थाप्यजिता चापराजिता अणिमादिगुणाधाराप्यर्कमण्डलसंस्थिता अजराजपरधर्मा अक्षसूत्रधराधरा अकराधिक्षरकान्दा अपरी अष्टवर्गभेदिनी अञ्जनाद्रि प्रतीकाशा अञ्जनाद्रि निवासिनी अधिदिष्टा जपा विद्या परविन्दनिवेशना अन्तर्बहिः स्थिता विद्या त्वंसिनी चान्त्रात्मिका अजासा च मुगा वासा अरविन्दनिपाणनाम् अर्थमार्तार्थदानञ्जना परिमण्डलमर्दिनी असुरग्निहयमावास्याप्य लक्ष्मीयन्तयजार्चिता आदिलक्ष्मीशादिशक्तिराकृतिश्चायदानना आदित्यपदविचाराप्यादित्यपरिसेविता आचार्यवर्तनाचाराप्यादिमूर्तिनिवासिनी आग्नेयी चामरी चात्याचारत्या शासनस्थिता आधारनिलयधारा साकाशान्तनिवासिनी आद्याक्षरा समायुक्ता चान्तारकाशरूपिणी आदित्यमण्डलगदा चान्तारत्वान्तनाशिनी इन्दिरा श्रेष्ठता श्रेष्ठा चेदिवरनिवेशना इरावती चेन्द्रपता चेन्द्राणी चेन्द्ररूपिणी इषुकोदण्डसंयुक्ता शेषु सन्तानकारिणी इन्द्रनीलसमाकारा चेडा पिङ्गलरूपिणी इन्द्राक्षीशेश्वरी देवी शेहात्रयविवर्जिता उमा सोषायुडुनिपा ऊर्वरुकबलानना उडुप्रभा चोडुमती उडुपा उडुमध्यका ऊर्ध्वा चाप्युर्ध्वा केशी चाप्युर्ध्वादो गदिभेदिनी ऊर्ध्वबहुप्रिया चोर्मी माला वाक्रन्ददायिनी ऋतं चर्षि ऋतुमती ऋषिदेव नमस्कृता ऋग्वेदारुणहर्तिरी च ऋषिमण्डलचारिणी रुदिता ऋजुमार्गस्था ऋजुधर्मा ऋजुप्रदा ऋग्वेदनिलया ऋज्विलुप्तधर्मप्रवर्तिनी लूधारीवरसम्भूता लूधातिविषहारिणी एकाक्षरा चैकमात्रा चैका चैकनिष्ठिता ऐन्दिरी हैरावतारूढा चैहिका मुक्षिमप्रदा ओङ्काराहो यशेदी चोदा चोदप्रदो निवासिनी और्वा औषधा सम्मन्ता औपासनफलप्रदा अण्डमध्यस्थिता देवी चाकारमणुरूपिणी कात्यायिनी कालरात्रि कामाक्षी कामसुन्दरी कमला कामिनी कान्ता कामदा कालकण्डिनी करिकुम्भस्तनपार करवीरसुहासिनी कल्याणी कुण्डलवती कुरुक्षेत्रनिवासिनी गुरुविन्दतलागारा कुण्डली कुमुदालया कालजिह्वा करालास्य कालिका कालरूपिणी कामनीय गुणा कान्ति कलाधारा कुमुदत्वती कौशिकी कमलाकारा कामचारा प्रपञ्चिनी कौमारी करुणा भाङ्की कगुवन्त करिप्रिया केसरी केशवनुदा कदम्बकुसुमप्रिया कालिन्दी कालिका काञ्ची कलशोद्भवसंस्तुता काममाता कृतुमती कामरूपा कृपावती कुमारी कुण्डनिलया कीरादि कीरवाहना कैकेयी कोकिलालापा केतकी कुसुमप्रिया कमण्डलुधरा काली कर्मनिर्मूलकारिणी
कलहंसगति कक्षाकृतकौतुकमङ्गला कस्तूरीतिलकाघम्रा करीन्द्रकमनाकुही कर्पूरलेपना कृष्णा कपिला कुहाश्रया कूढस्था कुदरा कम्रा कुशिस्था किल विष्टपा कट्ककेडधरा गर्भा केशरी खगवाहना कट्वा गदारिणी ख्याता खगराजो परिस्थिता कलग्निकण्डितजराकण्डाख्यानप्रदायिनी कण्डेन्दुतिलका गङ्गा गणेशकुहपूजिता गायत्री गोमती गीता गान्धारी गानलोलुपा गौतमी कामिनी गाथा गन्धर्वप्सरसेविता गोविन्दचरणाक्रान्ता गुणत्रयविभाविता गन्धर्वी कह्वरी गोत्रा गिरीशा कहनाकमी कुहावासा गुणवती गुरुपापप्रणाशिनी कुर्वी गुणवती कुह्या गोप्तव्या गुणाधायिनी गिरिजा कुह्यमादाङ्की गरुडध्वजवल्लभा गर्वापहारिणी गोदा गोकुलस्था गदाधरा गोकर्णनिलया सक्ता कुह्यमण्डलवर्तिनी कर्मदा गणधा गण्डा कोरदा नवमर्दिनी कृणी मन्त्रमयी कोशा घनसम्पातधायिनी कण्डारवप्रिया क्राणा कृणिसन्तुष्टकारिणी कन्हारी मण्डला पूर्णा कृताशी कनवेगिनी ज्ञानधातुमयी चर्चा चर्चिता चारुहासा चडुला चण्डिका चित्रा चित्रमाल्यविभूषिता चतुर्भुजा चारुदन्ता चादुरी चरितप्रदा चूलिका चित्रवस्तारन्ता चन्द्रमा कर्णकुण्डला चन्द्रहासा चारुधात्री चाघोरी चन्द्रहासिनी चन्द्रिका चन्द्रधात्री च चौरी चौरा च चण्डिका सञ्चत्वाग्वादिनी चन्द्रचूडा चोरविनाशिनी चारुचन्दनलिप्ताङ्गी सञ्चच्चामरविजिता चारुमध्य चारुकाजिश्चन्दिला चन्द्ररूपिणी चारुहोमप्रिया चार्वा चरिता चक्रबाहुका चन्द्रमण्डलमध्यस्था चन्द्रमण्डलतर्पणा चक्रवागस्तनिश्रेष्ठा चित्रा चारुविलासिनी चित्स्वरूपा चन्द्रवती चन्द्रमाश्चन्दनप्रिया चोदयित्री शिरप्रज्ञा चातका चारुहेतुकी छत्रयादा छत्रधारा छाया छन्तपरिच्छदा छाया देवी चित्रनगा चन्दनेत्री स्वरूपिणी छन्दो अनुषुप्रदिष्टानन्दा चित्रोपद्रवभेदिनी चेता छत्रेश्वरी चिह्ना चूरिका चेदनप्रिया जननी जन्मरहिता जातवेदा जगन्मयी जानवी जटिला जेत्री जरामरणवर्जिता जम्बुद्विभवती ज्वाला जयन्ती जलशालिनी जितेन्द्रिया जितक्रोधा जितामित्र जगत्प्रिया जातरूपमयी जिह्वा जानकी जगती जरा जनित्री जह्नुदनाया जगत्त्रयीक्षी दैशिनी ज्वालामुखी जभवती ज्वरग्नि जितविष्टपा जिताक्रान्तमयी ज्वाला जाग्रती ज्वरदेवता ज्वलन्ती जलदा ज्येष्ठा जाकोशा स्फोटती मुखी जम्बिनी जृम्भणा जृम्भा ज्वलन्माणिक्यकुण्डला जिञ्जिका जननिर्घोषा जञ्जा मारुतवेगिनी ज्वल्लरी वाद्यकुशला न्यारूपा न्यापुजा स्मृता डङ्गबाणसमायुक्ता डङ्गिनी डङ्गभेदिनी डङ्गी गणकृता कोशा डङ्गनीयमहोरसा डङ्गारकारिणी देवी ढडशब्दनिधानिनी डामरी ढागिनी डिम्बा डुण्डुमारङ्कनिर्जिता डामरी तन्द्रमार्गस्था डमरू नादिनी डिण्डीरवसहा डिम्बा लसत्क्रीडापरायणा डुण्डिविघ्नेशना जननी ढक्का हस्ता डिलिव्रजा नित्या ज्ञाना निरुपमा निर्गुणा नर्मता नदी त्रिगुणा त्रिपथा तन्त्री
तुलसीधरुणा तरुः त्रिविक्रमपदाक्रान्ता तुरीयपदकामिनी तरुणादिस्य सङ्गाषा तामसी तुहिनादुरा त्रिकालन्या सम्बन्ता त्रिवेणी च त्रिलोचना त्रिशक्तिस्त्रिपुरा तुङ्गा तुरङ्गवदना तथा तिमिङ्किलकिला वीरा तिरस्रोता तामसादिनी तन्त्रमन्त्रविषिज्ञा धनुमत्य त्रिविष्टपा त्रिसन्ध्या त्रिस्तनी दोषा संस्था धालप्रदापिनी ताडङ्गी दुषापारा तुहिनाचलवासिनी तन्तुजालसमायुक्ता धारा हरावलिप्रिया तिलहोमप्रिया दीप्ता तमला कुसुमाकृतिः तारकयुता तन्वी तिरिशङ्कुपरिवारिता तालोदरी तिलापूषा ताडङ्गप्रियवादिनी त्रिजडातिथित्री तृष्णा त्रिविधा तरुणाकृतिः तप्तकाञ्चनसाङ्गाषा तप्तकाञ्चनभूषणा त्रयम्पका त्रिवर्गा छत्री कालज्ञानदायिनी तर्पणा तृप्तिता तृप्ता तामसी तुम्बुरुस्तुता तार्यक्षस्ता त्रिगुणाकारा त्र्यपङ्गिधनुवल्लरी दात्कारी दारवाधान्ता दोहिनी दीनवत्सला दानवान्तगरी दुर्गा दुर्गासुरनिबर्हिणी देवर्ती वरा रात्रि द्रौपदी तुन्दुविस्वना देवयानी दुरावासा दारिद्र्योत्पैदिनी दिवा तामोदरप्रिया दीप्ता दिग्वासा दिग्विमोहिनी दण्डकारण्यनिलया दण्डिनी देवपूजिता देववन्द्या दिविषता द्वेष्णी दवानाकृतिः दीनानादस्तुता दीक्षा दैवधादिस्वरूपिणी दात्री धनुर्धरा धेनुर्धारिणी धर्मचारिणी तुरन्धरा धराधारा धनदा धान्यदोहिनी धर्मशीला धनाध्यक्षा धनुर्वेदविशारदा ऋतिर्धन्या धृतपदा धर्मराजप्रिया ध्रुवा धूमावती धूमकेशी धर्मशास्त्रप्रकाशिनी नन्दानन्दप्रिया निद्रा ऋणुदा नन्दनात्मिका नर्मदा नलिनी नीला नीलकण्ठसमाश्रया नारायणप्रिया नित्या निर्मला निर्गुणा निधिः निराधारा निरुपमा नित्यशुद्धा निरञ्जना नादबिन्दुकलादीता नादबिन्दुकलात्मिका नृसिंहिनी नगधारा निरूपनाकविभूषिता नरकक्लेशशमनी नारायणपदोद्भवा निरवत्या निरागारा नारदप्रियकारिणी नानाच ज्योतिसमाख्याता निरिता निर्मलात्मिका नवसूत्रधरा नीति निरुपद्रवकारिणी नन्दजानवरत्नाट्य नैमिषारण्यवासिनी नवनीतप्रिया नारी नीलाजीभूतनिवस्वना निमेषिनी नदीरूपा नीलग्रीवा निशीश्वरी नामावलीर्निशुम्भग्नि नागलोकनिवासिनी नवजाम्बूनदप्रज्ञा नागलोकादिदेवता नूपुराक्रान्तचरणा नरसिद्धप्रमोदिनी निमग्ना रक्तनयना निर्गदा समनीस्वना नन्दनोद्यननिलया निर्व्यूहोपरिचारिणी पार्वती परमोदारा परब्रह्मात्मिका परा पञ्चकोशविनिर्मुक्ता पञ्चपादकनाशिनी परसिद्धविधानाज्ञा पञ्चिका पञ्चरूपिणी पूर्णिमा परमा प्रीति परतेजः प्रकाशिनी पुराणी पौरुषो भुञ्या पुण्डरीकनिवेशना पादालतलनिर्मग्ना प्रीता प्रीतिविवर्तिनी पावनी पादः सहिता पेशला भवनाशिनी प्रजापतिः परिश्रान्ता पर्वतस्तनमण्डला पद्मप्रिया पद्मसंस्था पद्माक्षी पद्मसम्भवा पद्मभद्रा पद्मपदा पद्मिनी प्रियभाषिणी पशुपाशविनिर्मुक्ता पुरन्दरी पुरवासिनी पुष्कला पुरुषा भर्वा पारिजातसमप्रिया पतिव्रता पवित्रांगी पुष्पहासा परायणा
प्रजानवति सूरा बौत्री पुत्र पूजा यशस्विनी पट्टिपाशाधरा पंक्तिः पितृलोकप्रदायिनी पुराणी पुण्यशीला च प्रणधार्ति विनाशिनी प्रद्युम्न जननी पुष्टा पितामह परिग्रहा पुण्डरीक पुरावासा पुण्डरीक समानना मृदुजंगा मृदुभुजा मृदुपाद मृदुतरी प्रवालशोभा पिंगाक्षी पीतवासा प्रचापला प्रसवा पुष्टिता पुण्या प्रतिष्ठा प्रणवागदिः पंचवर्णा पंचवाणी पंचिका पंचरस्थितिता परमाय परञ्ज्योतिः परप्रीतिः परागदिः पराकाष्ठा परशानि पावनी पवयुधिः पुण्यपत्रा परिच्छेद्य पुष्पहासा मृदुधरी पीतांगी पीतवसना पीतशय्या पिशाचिनी पीतक्रिया पिशासग्नि पाडलाक्षी पडुप्रिया पंचपक्ष प्रियाचारा बोधना प्राणकादिनी पुण्णागवन मध्यस्था पुण्यतीर्थ निषेविता पंचांगिचर पराशक्तिः परमालादकारिणी पुष्पकांडा स्थितिता पूषा भूषिधागिलविष्टपा प्राणप्रिया पंचिका पन्नगोपरिशायिनी पंचमात्रात्मिका पृथ्वी फतिका पृथुतोहिनी पुराण्यामी मांसा पाडली पुष्पगंधिनी पुण्यप्रजा भारदात्री परमार्कैकगोचरा प्रवालशोभा पूर्णाशा प्रणवा पल्लवोदरी बलिनी बलदा फल्गुः भूत्कारे पलकाकृतिः पणीन्द्रभोगशयना फणिमण्डलमण्डिता बाला भाला बहुमता भाला तबनिवांशुका बलभद्रप्रिया वन्द्या भडवा बुद्धिसंस्तुता पन्दिदेवी पिलवती पडिशक्ति बलिप्रिया पांधवी बोधिता बुद्धिर्बन्धुक कुसुमप्रिया बाला भानुप्रभाकारा ब्राह्मी ब्राह्मणदेवता बृहस्पतिस्तुता वृन्दावनविहारिणी बालाकिनी बिलाहारा बिलवासा बहुतगा बहुनेत्रा बहुपदा बहुकर्णावतंसिका बहुबाहुयुधा बीजरूपिणी बहुरूपिणी बिन्दुनाद कलादीता बिन्दुनाद स्वरूपिणी पद्मगोधाङ्गुलितर्त्राणां पदर्याश्रमवासिनी बृन्दारगा बृहत्स्कन्दा बृहदी पाणपादिनी बृन्द्यात्यक्षा बहुनूदा वनिता बहुविक्रमा पद्मपद्मासनासीना बिल्वपत्रतलस्थिता बोधिद्रुमनिजावासा पडिस्था बिन्दुतर्पणा बाला बाणसा नवती पटपालन वेगिनी ब्रह्माण्डबहिरन्द्रस्था ब्रह्मकङ्गणसूत्रिणी भवानी भीषणवती भावनी भयहारिणी भद्रकाली भुजंगाशी भारती भारदाश्रया भैरवी भीषणाकारा भूदिता भूदिमालिनी भामिनी भोगनिरद्रा भद्रता पूरिविक्रमा भूदावासा भृकुलता भार्गवी पुसुरुजार्चिता भागीरथी भोगवती भवनस्था विषक्वरा भामिनी भोगिनी भाषा भावनी पूरी दक्षिणा पर्कात्मिका भीमवती भवबन्ध विमोशिनी भजनीया भूदात्री रंजिता भुवनेश्वरी भुजंगवलया भीमा भेरुंडा भागदेयिनी माता माया मधुमती मधुजिह्वा मधुप्रिया महादेवी महापाहा मालिनी मीनलोचना मायादीता मधुमती मधुमांसा मधुत्रवा मानवी मधुसंभूता मिथिलापुरवासिनी मधुकैटपसंहर्त्री मेदिनी मेघमालिनी मंदोदरी महामाया मैथिली मसृणप्रिया महालक्ष्मीर्महाकाली महाकन्या महेश्वरी महेन्द्री मेरुतनयना मंतार कुसुमार्चिता मंजुमंजीर चरणा मोक्षदा मंजुभाषिनी मधुरत्राविणी मुद्रा मलया मलयान्विता मेता मरगदश्यामा मागधी
मेनकात्मजा महामारी महावीरा महाश्यामा मनुस्तुता मातृका मिहिरा पासा मुकुंद पदविक्रमा मूलाधारा स्थितिता मुक्ता मणिपूरकवासिनी मृगाशी महिषारूढा महिषासुरमर्दिनी योगासना योगकन्या योगा यौवनाक्षरया यौवनी युक्तमध्यस्था यमुना युगधारिणी यक्षिणी योगयुक्ता च यक्षराजा प्रसूधिनी यात्रायानवितान्या यदुवंशसमुद्भवा यकारादिशकारान्ता याजुषी यज्ञरूपिणी यामिनी योगनिरदा यादुधा नभयङ्करी रुक्मिणी रमणी रामा रेवती रेणुकारतिः रौद्री रौद्रप्रियाकारा राममाता रतिप्रिया रोहिणी राजधारेवा रमा राजीवलोचना राकेशी रूपसम्पन्ता रत्नसिंहासनस्थिता रक्तमाल्यायां परदरा रक्तगन्धानुलेपना राजहंससमारूढ रम्भा रक्तबलिप्रिया रमणीययुगाधारा राजिधागिलभूदला रुरुचर्मपरिधाना रधिनी रक्तमालिका रोकेशी रोकशमनी राविनी रोमहर्षिणी रामचन्द्रपदाक्रान्ता रावणेशदकारिणी रत्नवस्त्रपरिचिन्दा रथस्था रुक्मभूषणा लज्जादिदेवता लोला ललिता लिङ्गधारिणी लक्ष्मीर्लोला लुप्तविशा लोकिनी लोकविश्रुता लज्जा लंबोदरी देवी ललना लोकदारिणी वरदा वंदिता विद्या वैष्णवी विमलाकृतिः वाराही विरजा वर्षा वरलक्ष्मीर्विलासिनी विनदा व्योम मध्यस्था वारिजासन संस्थिता वारुणी वेणुसम्भूता वीदिहोत्रा विरूपिणी वायुमंडल मध्यस्था विष्णुरूपा विधिप्रिया विष्णुपत्नी विष्णुमती विशालाक्षी वसुंधरा वामदेव प्रिया वेला वज्रिणी वसुधोहिनी वेताशर परिधांगी वाजपेय बलप्रता वासवी वामजननी वैकुंठ निलयावरा व्यासप्रिया वर्मधरा वाल्मीकि परिसेविता शाकंभरी शिवा शांता शारदा शरणागतिः शादोदरी शुभाचारा शुंभासुरविमर्दिनी शोभावती शिवाकारा शंकरार्तशरीरिणी शोणा शुभाशया शुभ्रा शिरस्तन्दनगारिणी शरावती शरानंद शरज्योत्स्ना शुभानना शरभाशुलिनी शुद्धा शबरी शुकवाहना श्रीमती श्रीधरानंदा श्रवणानंददायिनी शर्वाणी शर्वरी वंद्या षट्पाशा षट्ऋतुप्रिया षडाधरा स्थितिता देवी षण्मुखप्रियकारिणी षडङ्गरूपसुमती सूरासूर नमस्कृता सरस्वती सदाधारा सर्वमङ्गलकारिणी सामगानप्रिया सूक्ष्मा सावित्री सामसंभवा सर्वावासा सदानंदा सुस्थितनि साकारं परा सर्वैश्वर्यप्रिया सिद्धि साधु बन्धु पराक्रमा सप्तऋषि मंडलगदा सोम मंडलवासिनी सर्वज्ञा सान्तरा करुणा समानाधिकवर्जिता सर्वोद्धुंगा संकहीना सद्गुणा सकलेष्टता सरदा सूर्यधनया सुकेशी सोमहंमतिः हिरण्यवर्णा हरिणी रीकारी हंसवाहिनी औषमवस्त्रपरिधांगी शुभ्रादि धनया क्षमा गायत्री चैव सावित्री पार्वती च सरस्वती वेदगर्भावरारोहा श्रीगायत्री पराम्पिका इति साहस्रकं नाम्नां गायत्र्यश्चैव नारद पुण्यतं सर्वपापघ्नं महासम्पत्तिदायकम् एवं नामानि गायत्र्यास्तोषस्पत्तिकराणि अष्टां यां च विशेषेण पठित्वयं द्विजैः सह
जपं कृत्वा होमपूजा ध्यानं कृत्वा विशेषतः यस्मै कस्मै न दातव्यं गायत्र्यास्तु विशेषतः सुभक्त्या सुशिष्याय वक्तव्यं पूसाराय वै प्रेष्टव्य सदा केभ्यश्च बान्धवेभ्यो न तर्शयेत् यद्गृहलिखितं शास्त्रं वयं तस्य न कस्यचित् चञ्चलापि स्थिरा भूत्वा कमला तत्र तिष्ठति इदं रहस्यं परमं गुह्यात् गुह्यतरं महत् पुण्यप्रदं मनुष्याणां दरिद्राणां निधिप्रदं मोक्षप्रदं मुमुक्षाणां कामिनां सर्वकामतं रोगात्वैव मुच्यते रोगिबद्धो मुच्यते बन्धनात् ब्रह्महत्यासुरापानं स्वर्णस्नेहिनो नराः कुरुधल्पकदो वापि पादगान्मुच्यते सकृत् असत्प्रत्यग्रहाच्चैव पक्षे पक्षात् विशेषतः पावण्डनृतमुख्येभ्यः पठनादेव मुच्यते इदं रहस्यममलं मयोक्तं पद्मजोद्भव ब्रह्मा सायुजतं नृणां सत्यं सत्यं न संशयः इति श्रीदेवी भागवते महापुराणे द्वादशस्कन्धे गायत्री सहस्रनामस्तोत्र कथनं नाम षष्ठोऽध्याय नमः। ॐ शान्ति शान्ति शान्तिः हरिः ओम्। कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती नाद ब्रह्ममयी वेद नाद ब्रह्ममयी वेदवती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती नाद ब्रह्ममयी देवी भगवती नाद ब्रह्ममयी देवी भगवती वेद ब्रह्ममयी देवी भगवती वेद ब्रह्ममयी देवी भगवती ब्रह्मपुरीश्वरी अम्बा सरस्वती ब्रह्मपुरेश्वरी अम्बा सरस्वती ब्रह्मपुरीश्वरी अम्बा सरस्वती ब्रह्मपुरेश्वरी अम्बा सरस्वती नाद ब्रह्ममयी वेद नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती कलावती अम्ब सरस्वती नाद ब्रह्ममयी वेद
नाद ब्रह्ममयि वेदवती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती आनंद रूपिणी विद्यावती वेद ब्रह्ममयी अम्बे भगवती वेद ब्रह्ममयि अम्बे भगवती वेद ब्रह्ममयी देवी भगवती वेद ब्रह्ममयि देवी भगवती ब्रह्मपुरीश्वरी अम्बा सरस्वती ब्रह्मपुरेश्वरि अम्बा सरस्वती ब्रह्मपुरीश्वरी अम्बा सरस्वती ब्रह्मपुरेश्वरि अम्बा सरस्वती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयि वेदवती नाद ब्रह्ममयी वेद नाद ब्रह्ममयि वेदवती कलावती अम्ब सरस्वती नाद ब्रह्ममयी वेदवती आनंद रूपिणी विद्यावती नाद ब्रह्ममयी देवी भगवती ब्रह्मपुरीश्वरी अम्बा सरस्वती नाद ब्रह्ममयी वेदवती नाद ब्रह्ममयी वेदवती जय बोलो महासरस्वती माता जी की जय विद्या प्रदायिनी की जय अम्बे भवानी की जय ॐ जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता सतमार्ग पे हमें चलाओ जो है सुखदाता जयति जगायत्री माता आदि शक्ति तुम अलख निरंजन जग पालन करती दुख शोक भय क्लेश कलह दारिद्र दैन हरती जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता ब्रह्मरूपिणी प्रणत पालिनी जगत ध्रात अम्बे भव भयहारिणी जनहितकारी सुखदा जगदम्बे जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता भयहारिणी भवतारिणी अनघ अज आनंद राशि अविकारी अघहारी अविचलत अमले अविनाशी जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता कामधेनु सतचित आनंदा जय गंगा गीता सविता की शाश्वती शक्ति तुम सावित्री सीता जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता ऋजुग युग साम अथर्व प्रणयिनी प्रणव महामहिमे कुंडलिनी सहस्रार सुषुम्ना शोभा गुण गरिमे जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता स्वाहा स्वाधा शाची ब्रह्माणी राधा रुद्राणी जय सतरूपवाणी विद्या कमला कल्याणी जयति जगायत्री माता जयति जगायत्री माता जननी हम है दीनहीन दुख दारिद्र के घेरे यद्यपि कुटिल कपट कुपूत
तो बालक हैं तेरे। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता। स्नेह सनी करुणामयी माता, चरण शरण दीजे। बिलख रहे हम शिशु सुत तेरे, दया दृष्टि कीजे। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता। काम क्रोध मद लोभ दंभ दुर्भाव द्वेष हरिये। शुद्ध बुद्धि निष्पाप हृदय मन को पवित्र करिए। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता। तुम समर्थ सब भांति तारिणी, तुष्टि पुष्टि त्राता। सतमार्ग पे हमें चलाओ, जो है सुखदाता। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता। सतमार्ग पे हमें चलाओ, जो है सुखदाता। जयति जय गायत्री माता, जयति जय गायत्री माता।